न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम पुज्जी दी ऐ दराला ग्रां दे बिच। तुस तस्वीरें च दिक्खा दे होने कि किसानें दे खेतर न, इत्थै शैड बने दा ऐ, जानवर बी जेह्ड़े इत्थै लोकें बड़े चाऽ कन्नै बन्ने दे। और तुसें सनाई ओड़चै कि इ'नें लोकें दे अक्सर जेह्ड़ी रोजी रोटी ऐ, जेह्ड़ी दुधारू पशु न, और इ'यै जेह्ड़े लोक न पालियै दुद्ध बेचियै अपना गुजारा करदे न। लेकिन बड़ी दुख दी गल्ल ऐ जेह्ड़ी इस इलाके बिच्चों इक खबर आवा करदी ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इस इलाके च अगर गल्ल करिए ते पिछले कुछ सालें दे और कुछ म्हीने दी गल्ल करिए ते लगातार जेह्ड़े आवारा, जेह्ड़े आदमखोर जेह्ड़े कुत्ते न, ओह् लगातार हमला करा दे और काफी सारे जेह्ड़े मवेशी, दुधारू मवेशी न, उ'नेंगी उ'नें मौत दे घाट उतारी ओड़ेआ। और ताजा मामला बी इक इत्थै सामने आया। गल्ल करनी ऐ, ग्रां दे कुछ लोक साढ़े कन्नै जुड़ा करदे न, किन्ने दैह्शत दे लोक न इत्थै। जी सर। बड़ी दैह्शत ऐ सर। सर, दैह्शत ते इन्नी ऐ ना कि इक मिलिटेंटें दा जेह्ड़ा खौफ होंदा ना, ओह् खौफ ऐ इसलै इत्थै। डंगरें गी ते छोड़ो सर, मेरी गाईं 60-65 ज्हार दी गाईं ही, 18-20 लीटर दुद्ध दिंदी ही। चलो, उ'ऐ बेचियै साढ़ा जेह्ड़ा गुजारा चला दा हा, ते ओह् 4-5 दिन पैह्लें ओह् गाईं खत्म करी ओड़ी उ'नें। ओह्दे बाद अज्ज कल दा एह् इं'दा नुकसान होई गेआ। इं'दा बी बेचारें दा रोजगार इ'यो, गाईं 7-8 किलो दुद्ध देआ दी ही, एह् बी खत्म करी ओड़ी। होर साढ़े ग्रांऽ पिच्छें कल परसों इ'नें बच्छी खाई ओड़ी। मतलब 15-20 जेह्ड़े जानवर हे, गाइयां, बच्छियां, ओह् इ'नें खाई ओड़ियां। और हून इन्नी दैह्शत ऐ सर कि बच्चे दा बाह्र निकलना मुश्कल होई गेदा। हून बच्चें गी अस निं आखी सकदे, कोई 10-15 साल दा बच्चा बी जेह्ड़ा, उसी अस निं आखी सकदे भी जा यार, ओह् खेतर जा जां ओह् कम्म करी आ। डर सर, दैह्शत, मतलब कि पूरा दैह्शत दा म्हौल ऐ बने दा। दैह्शत होंदी ना जेह्ड़ी। कुद्धरों कुद्धरों आंदे न? एह् सर थोह्ड़े ग्रांऽ दे न जेह्ड़े इ'यां पैह्लें साढ़े घरें च फिरदे हे, और इक दो कोई बाह्रों आए कुत्ते। हून ते ऐसा होई गेदा सर कि जेह्ड़े रुट्टी पैह्लें घर घर जंदे हे कुत्ते रुट्टी खान, ओह् उ'नें बंद करी ओड़े दा जाना हून। हून ओह् इसलै पता निं कुद्धर लुके दे न ओह्। रातीं ओह् कोई 15-20 दा झुंड होंदा कट्ठा सारा, ते उ'नें दिक्खे दा होंदा, ओह् सवेरै कोई इ'यां जि'यां कोई गात लगाई दी होंदी ऐ मिलिटेंटें आह्ला लेखा कि अज्ज उत्थै अटैक करना ऐ, उस स्हाब कन्नै ओह् रातीं, भाई, हून किन्नी गै राक्खी बंदा करी सकदा? बंदे गी नींदर बी पेई जंदी कदें, बंदा बेशक्क डंगर लाग्गै सुत्ते दा होऐ तां बी उसी झपकी आई जंदी। ते ओह् भाई रातीं, मतलब अजकल हर दिन, दिनै बी डर इन्ना ते रातीं बी इन्ना डर, और हर दिन हर रातीं च इक ते इक डंगर साढ़ा खाद्धे दा होंदा ग्रां जिला प्रशासन गी केह् आखना चांह्दे ओ? सर, जिला प्रशासन गी अस इ'यै अपील करने आं कि साढ़ा कोई समाधान कीता जाए। अस बड़े आतंक बिच जीआ ने आं, और साढ़ी रोजी रोटी दा जुगाड़ ऐ। तुस दिक्खा दे ओ, उद्धर गाइयां, इद्धर गाइयां, मतलब खेतरें च असें ताइयें डंगर बन्ने दे होंदे कि चलो इत्थै सैल्ला चारा सेफ रौह्ग। ते अज्ज बड़ा मुश्कल ऐ साढ़े ताईं। अज्ज एह् जिन्ना बी ग्रांऽ दिक्खी लैओ, सारे बेचारे अपने कम्म काज छड्डियै ना, ध्याड़ियां छड्डियै, लोक ध्याड़ीदार लोक अस, ध्याड़ियां छड्डियै ते सानूं इं'दी राक्खी करना पवा दी ऐ अज्ज। मतलब अस अपने कम्म काज छड्डी ओड़े दे न ते डंगरें दे पिच्छें होए दे आं। बच्चे बी डरे दे न। सर, में आखना इन्ना दैह्शत ऐ ना कि बच्चे ते इ'यां कुत्ता दिक्खियै बी घर छिट्टे देई ओड़दे न, भी ओह् आई गे, आई गे कुत्ते, ओड़े कुत्ते आई गे। इन्नी दैह्शत ऐ इसलै ग्रांऽ च। बिल्कुल, काफी परेशान, दैह्शत च इस ग्रां दे लोक न। इ'नें बी जिला प्रशासन अग्गें गुहार लगाई ऐ कि जल्द कोला जल्द जेह्ड़ा इं'दा कुछ विचार कीता जाए और इं'दे आस्तै कोई जेह्ड़े आवारा कुत्ते न, इं'दे आस्तै कोई ना कोई आश्रय बनाया जाए, कोई ऐसा स्थान बनाया जाए तां कि इ'नें लोकें गी राहत मिलै। साढ़े कन्नै इद्धर जेह्ड़े लोकल्स बी, कुछ लेडीज बी साढ़े कन्नै जुड़ा करदियां, इ'नेंगी पुच्छने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? हां जी जी, मेरा नाम सविता ऐ, में गांव दराड़ा दी रौह्ने आह्ली आं। जी, ते केह् मामला होआ? हां जी जी, मामला ऐ कि असें अपने खेतर गाइयां बन्नी दियां हां ते रातीं बेल्लै कुत्ते पे ते ओह् जेल्लै सवेरै असें दिक्खेआ ते गाइयां घायल करियै सुट्टी गेदे हे। ते कल सवेर दी गाय बेचारी तड़फी जा दी ही ते हून जाइयै ओह् होई, ओह्दी डैथ होई ऐ ते बड़े परेशान असीं इं'दे कुत्तें कोला। ते में ते अपने, मेरा बेटा ऐ 14 साल दा, में ते हून उसी कल्ली खेतर बी नेईं भेजी सकदी कि जा डंगरें गी पानी जाइयै पलाई आ। बहुत ज्यादा इत्थै खौफ ऐ ते असीं एह् इं'दे अग्गें, जिला प्रशासन अग्गें गुजारिश करने आं कि इं'दे कुत्तें दा कुछ समाधान करन ते अस बी थोह्ड़े राहत लेइयै। होर बी लोकें गी नुकसान कीता? हां जी, हां जी, बहुत जी। एह् साढ़े लाग्गै इत्थै इक खेतर ऐ, शर्मा जी, ते उं'दे बी पिछले हफ्ते उं'दी बी इक गाय ही ते उसी बी उ'नें खाई ओड़ेआ। ओह् बी बेचारे बड़े परेशान न जी। हां जी, इं'दे कुत्तें दा कोई हल। बिल्कुल, महिला ऐ, इं'दी बी गाय जेह्ड़ी कुत्ते ने शिकार बनाई ओड़ी ऐ, मौत दे घाट उसी उतारी ओड़ेआ, जेह्ड़ा दुधारू पशु हा इं'दा, उसी मौत दे घाट उतारी ओड़ेआ। चाचू इक साढ़े कन्नै बना दे न, पुच्छने आं। जी चाचू, केह्? जी, मेरा नांऽ हरबंस लाल नांऽ मेरा। रोहन जी, केह् दिखदे ओ, किन्नी दैह्शत में ऐ? दराड़े रौह्ने आह्ला महाराज। कोई महाराज, असें हून गाय लेई कोई 30,000 रपेऽ दी ऐ। जी। ते ओह् हफ्ता इक दे, ते ओह् हफ्ते बिच बिच कुत्ते पेई गे, कुत्ते खाई ओड़े, कल के खत्म होई गेई गाईं। ते असें ते इन्ने परेशान होई गे कुत्ते कन्नै, भई असें इत्थै औना जाना मुश्कल होई गेदा। कुत्ते महाराज 3 फुट, 4 फुट उच्चे ने कुत्ते ओह्। ते असें डर औंदा दिक्खियै, कुत्तें गी दिक्खियै बड़ा डर औंदा। बच्चे न बेचारे, ओह् आई निं सकदे हैन इत्थै। उ'नें बच्चें आखदे जाओ, उ'नें आखना, "असें निं पापा जाना, उत्थै कुत्ता बैठे दा।" ते खेतर च तुस कि'यां आंदे ओ, कि'यां बचाऽ करदे ओ? असें अपना बचाऽ करना, असें थोह्ड़ी जेही हिम्मत रक्खने आं, तां औन्ने आं। इं'दे थोह्ड़े औना, डंडे लेइयै औन्ने आं। प्रशासन दे अग्गें इ'यै अस हत्थ जोड़ियै अर्ज करने भई एह्दा कुतै कुत्ते दा हल कीता जा। काफी दहशत च एह् बी लग्गा करदे न। और इक साथी होर साढ़े नै जुड़े ने, पुच्छना जी, केह् नांऽ थुआढ़ा? हां जी, मेरा नाम अमरनाथ ऐ सर। में दराला ग्रांऽ दा रौह्ने आह्ला। सर, मेरी प्याली बी इद्धर ही ऐ। घाऽ बड्ढना ने असें, साढ़ा इक बच्चा इ'यां सिद्धा ऐ। केईं बारी असें इसी सर भेजी ओड़ना कल्ले गी, भई जाओ, मतलब घाऽ लेई आओ। सर, एह् हून एह् बी निं आंदे हैन, मतलब घाऽ चकाने बास्तै बी निं आंदे कि में निं जाना जी। इन्ना डर होई गेदा सर कुत्तें दा। डरे दे लोक ग्रांऽ दे सारे? डरे दे सारे सर। हून केह् हल, केह् सोचेआ तुसें? हल सर इ'यै ऐ, असें गुजारिश इ'यै करने आं कि मतलब इं'दा कोई हल कीते जाए ने जां मतलब फड़े जाए। पैह्रे पूरे बी ला दे ओ तुस? पैह्रे सर, रातीं सारे कट्ठे होइयै मुड़े आंदे इद्धर, मतलब पंज सत्त जने कट्ठे होई जन्ने आं। फिर कल्ला बंदा निं आई सकदा सर, कल्ले गी ते पेई जंदे कुत्ते। डीसी कठुआ गी केह् आखदे ओ? अस सर इ'यो गुजारिश करने आं कि मतलब इ'नेंगी जां जनाब फड़ियै कुतै अग्गें पिच्छें पजाई ओड़न। इ'यो गुजारिश। बिल्कुल, स्थानीय ग्रांऽ दे निवासी हे, काफी दहशत लग्गा करदे न। गलाया कि पिछले कुछ काफी समें दे जेह्ड़े इत्थै जेह्ड़े आवारा कुत्ते न, इ'नें दहशत दा म्हौल बनाए दा। पैह्लें डर होंदा हा साढ़े लोकें गी कि चित्तरे आई जाना, उं'दी बक्करियां जां मवेशी खाई जाना, लेकिन इसलै साफ तौर पर तुसें इक गल्ल होर सनाई ओड़ङ कि दिल्ली जि'यां पिछले दिनें इक्कै परिवार दे दो बच्चें गी जेह्ड़ा कुत्तें, आदमखोर कुत्तें मौत दे घाट उतारी ओड़ेआ हा। और दिक्खने गी आवा करदा कि जिस इलाके दे बिच दहशत बनी दी, एह् बी लोक डरे दे न कि उल्लै म्हौल जेह्ड़ा कुतै इत्थै निं बनी जा। एह्दे कोला पैह्लें पैह्लें गै जिला प्रशासन गी कुतै ना कुतै सचेत होने दी जरूरत ऐ। और इ'नें लोकें जिला प्रशासन अग्गें अपील कीती ऐ, गुहार लगाई ऐ कि जल्द कोला जल्द इ'नें कुत्तें दा समाधान कीता जा और उ'नेंगी कुतै ऐसे स्थान पर पजाया जा तां कि एह् लोक जेह्ड़े न, एह् दहशत कोला बाह्र आई सकन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू दी डोगरी ग्राउंड रिपोर्ट। और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अस तुसें लेई आए आं सांबा जिले दे संगोआल ग्रांऽ दे बिच। इत्थै अगर गल्ल करचै ते फिशरी डिपार्टमेंट सांबा दी बक्खी दा किसानें गी ट्रेनिंग दित्ती जा करदी कि इस डिपार्टमेंट दे कन्नै कि'यां तुस चली सकदे ओ और किस डिपार्टमेंट दी बक्खी दा जेह्ड़ी स्कीमां चलाई जा करदियां, ओह्दा कि'यां बेनिफिट लेई सकदे ओ। इसलै अस मौजूद आं इक फिश फार्म दे बिच। इत्थूं किसानें गी इक ट्रेनिंग दित्ती जंदी ऐ कि कि'यां तुसें मच्छी पालन जेह्ड़ा ओह् सिक्खना ऐ और कि'यां तुसें अग्गें जेह्ड़ा कम्म करना। साढ़े कन्नै फार्मर बी बने दे न, जेह्ड़े बेनिफिशरी बी बने दे न और कन्नै गै कन्नै डिपार्टमेंट दे अधिकारी बने दे न। इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। मैम, क्या नाम है आपका? जी, मेरा नाम फरखंदा अवानी है। मैम, हम ये जानना चाहेंगे कि डिपार्टमेंट की तरफ से किस तरह की कोशिश की जा रही है कि लोगों तक पहुँचे, ताकि गवर्नमेंट की स्कीमों का इनको फार्मर्स को फ़ायदा मिल सके, और किस तरह डिपार्टमेंट काम कर रहा है और फिश फार्म यहाँ पे जो बनाया गया, किस तरह इनको ट्रेनिंग दी जाती है? जी मैम। जी, डिपार्टमेंट की तरफ से तो बहुत सारी स्कीम्स है जो हम इम्प्लीमेंट कर रहे हैं यहाँ पे। और हमने यहाँ पे आज प्रोग्राम रखा है, ट्रेनिंग प्रोग्राम। यहाँ पे अपना हमारा फिश फार्म संगवाल है, वहाँ पे हमने फार्मर्स को बुलाया हुआ है। तो हमें आत्मा के थ्रू काफ़ी स्कीम्स हैं, ट्रेनिंग का प्रोग्राम है, डेमोन्स्ट्रेशन है, वुमेन एंटरप्राइज है, वो सब करने का प्रोग्राम हम इस मंथ का है। बाकी रहा स्कीम्स का, स्कीम्स हमारे पास पीएमएसवाई की आई हैं, कैपेक्स की हैं। तो इसमें हमें बायोफ्लॉक बनाने के लिए होते हैं, कार्प पॉन्ड बनाने के लिए होते हैं। और रिसेंटली हमने एक मेगा प्रोजेक्ट उठाया है रास का, जो कि करतुली में अभी अंडर कंस्ट्रक्शन चल रहा है। मैम, कितने बेनिफिशरी हैं डिस्ट्रिक्ट सांबा में जो अभी तक डिपार्टमेंट के साथ जुड़े हैं और फ़ायदा ले रहे हैं? हमारे पास जो हमारे फार्मर्स हैं वो 89 हैं। तो कुछ लोगों ने अपने पर्सनल भी पॉन्ड्स बनाए हुए हैं और जो हमारे गवर्नमेंट के हैं, अपना एक फिश फार्म संगवाल यहाँ पे है, ये रियरिंग यूनिट है। हम सीड गोमनासा या कठुआ से ला के यहाँ पे रियर करते हैं, सेल करते हैं सब पब्लिक में। किस तरह अवेयरनेस आप कर रहे हैं ताकि ज़्यादा से ज़्यादा फार्मर्स आपके साथ, डिपार्टमेंट के साथ जुड़े? एक्चुअली जो हमारी स्कीम्स है डिपार्टमेंट की, ये हमारी है कि एक अनएम्प्लॉयमेंट यूथ को एक बिज़नेस खड़ा करके देना। तो ये हमारी सबसे बड़ी एक सोर्स है डिपार्टमेंट का और स्कीम्स का, जो हमारा एम है रखने का कि अनएम्प्लॉयमेंट यूथ है, उनके पास सिर्फ अपनी ज़मीन होनी चाहिए, पानी होना चाहिए। हम इस स्कीम के थ्रू उसकी सोशो इकोनॉमिक कंडीशन अपलिफ्ट कर सकते हैं, उसको एक रोज़गार दे सकते हैं। स्टार्टिंग में कंस्ट्रक्शन वर्क, फीड, सीड, सारा सब्सिडी में हम उनको दे देते हैं। तो उसके बाद उसको फिर वो अपने बिज़नेस जो है वो आगे स्टैंड करना है। क्या कुछ मैसेज रहेगा आपका सांबा के नौजवानों को और फार्मर्स को कि आप तक पहुँचें, डिपार्टमेंट तक पहुँचें और इन स्कीमों का फ़ायदा लें? क्या मैसेज रहेगा? जी, हम तो time to time DC ma'am के थ्रू भी हम जितने भी कैंप लगाते रहते हैं और यहाँ पर डिपार्टमेंट के थ्रू भी हम जितने भी कैंप लगाते हैं, हम यही मैसेज देते हैं जो यूथ है यहाँ का, आप आइए डिपार्टमेंट में, कहीं से इन्फॉर्मेशन नहीं मिलती, आप ऑफिस में आ जाइए। यहाँ पे हमारे पास काफ़ी सारी स्कीम्स हैं जो अनएम्प्लॉयमेंट यूथ के लिए हैं, स्पेशली उनके लिए बनी है, सब्सिडी भी है। आप सिर्फ ऑफिस में आके अप्रोच कीजिए और हमारे कैंप जहाँ जहाँ लगते हैं, आप वहाँ से भी इन्फॉर्मेशन ले कितना फ़ायदा रहता है यहाँ पे आपके साथ जुड़ जाएंगे, जो काम करेगा, कितनी देर में उनको बेनिफिट मिलना शुरू हो जाएगा इसमें? जो स्कीम्स है, एक्चुअली कुछ सेंट्रल हैं, कुछ स्टेट्स हैं, और ये स्कीम जो है वो हमें ईयरली में आते हैं, एक-एक साल का होता है इनका। तो अगर फार्मर्स हमारे पूरे साल कनेक्टेड ही रहें तो बेटर होता है, क्योंकि वो कनेक्टेड रहेंगे, जब-जब हमारे पास स्कीम्स आएंगी, हम उनको डिस्ट्रीब्यूट कर सकते हैं। शुक्रिया मैम। एह् साढ़े कन्नै बने दे जिला अधिकारी फिशरी डिपार्टमेंट दे, और इ'नें गलाया कि जेह्ड़ियां बी स्कीमां चला करदियां न, उं'दा बेनिफिट जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें गी लब्भा करदा, और ग्राएं-ग्राएं दे बिच जाइयै ऐसे ट्रेनिंग प्रोग्राम कीते जा करदे, जेह्दे कन्नै ज़्यादा कोला ज़्यादा जेह्ड़े बेनिफिशरी ऐ, ओह् उसी डिपार्टमेंट कन्नै जुड़न, और सरकार दी बक्खी दा जेह्ड़ियां चलाई जा करदियां स्कीमां न, ओह्दा फायदा लैन। और इसलै अस मौजूद आं फिश फार्म दे बिच, और इत्थै गै ट्रेनिंग दित्ती जंदी ऐ कि कि'यां तुसें मच्छी पालन जेह्ड़ा ऐ, ओह् सिक्खना ऐ, और कि'यां तुसें अपनी आमदन जेह्ड़ी ऐ, ओह् बधानी ऐ। और साढ़े कन्नै इक नौजवान बेनिफिशरी बने दे न, जेह्ड़े इस डिपार्टमेंट कन्नै जुड़े दे न और इस स्कीम दा जेह्ड़ा ओह् फायदा लै। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ साहिल शर्मा। साहिल जी, तुस कि'यां डिपार्टमेंट कन्नै जुड़े और कि'यां तुहानू लग्गा कि इस डिपार्टमेंट च फायदा, और तुसें केह्ड़ी स्कीम दा फायदा लेआ और केह् कम्म करा करदे? पैह्लें एह् दस्सो, कि'यां जुड़े तुस, कि'यां लुभाया इस एक्चुअली, में अपने सर न इक, उं'दे थ्रू मिगी पता चलेआ फिशरीज डिपार्टमेंट दा, ते मतलब इं'दे केह्ड़ी-केह्ड़ी स्कीम्स न बगैरा। फिर ओह्दे थ्रू में बायोफ्लॉक दा इक स्कीम ही, में सोचेआ ओह् ज्वाइन कीती जा, ओह् शुरू कीता जा। एक्चुअली, अगर जेह्ड़े बंदे अनएम्प्लॉयड न, जिं'दे कोल नेईं ऐ कोई अपॉर्चुनिटी, मतलब कुछ बी कम्म बगैरा दा नेईं ऐ, ते एह् काफी अच्छी हेल्प करदे थुआढ़ी। तुस अपना कम्म शुरू करी सकदे ओ, थुआढ़ू नार्मल 10-15 ज्हार, 20-25 ज्हार रपेआ बनी जंदा थुआढ़ा मंथली, अगर एवरेज च लैता जा ते। बाकी काफी हेल्पफुल स्टाफ ऐ, काफी हेल्प करदे न एह्। बाकी अजें फिलहाल मेरा स्टार्ट गै ऐ, मेरा अंडर कंस्ट्रक्शन ऐ। ते इं'दी तरफा मिगी फुल कोआपरेशन मिली ऐ। बाकी स्टैप बाय स्टैप इ'नें गाइड कीता प्रॉपर, मैम ने, सर ने, जिन्ना बी स्टाफ ऐ सारे। बाकी पराने जेह्ड़े बेनिफिशरी हे, उं'दे कन्नै बी इ'नें मलाया, उं'दे कन्नै बी गल्लबात होई। ते ओह् बी काफी खुश न इस, मतलब फिशरीज डिपार्टमेंट कन्नै, इं'दी हेल्प कन्नै, इं'दे कोआपरेशन कन्नै। बिल्कुल, काफी सैह्योग जेह्ड़ा डिपार्टमेंट ओह् इं'दा बेनिफिशरी कन्नै करा करदा और इ'नेंगी सारियां जेह्ड़ी फैसिलिटी ऐ ओह् देआ करदा। साढ़े कन्नै होर बी बेनिफिशरी मौजूद ऐ, इं'दे कन्नै गल्ल करचै। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ छज्जू सिंह काटल। तुस कदूं दे इस डिपार्टमेंट कन्नै जुड़े दे और केह् कुछ बेनिफिट तुहानू अज्जै धोड़ी लब्भा? लेकिन 2012 कोला। और गल्ल एह् कि जेह्ड़ी सेंट्रल गौरमैंट ऑफ इंडिया जेह्ड़ी ऐ, अनएम्प्लॉयमेंट गी दूर करने आस्तै जेह्ड़ा करसानी आह्ले पासै जेह्ड़े साढ़े लोक, यूथ जेह्ड़ा ऐ, उ'नेंगी कंपनसेशन देआ करदे न। ओह् ऐ पोल्ट्री ऐ, डेयरी ऐ, फिशरी ऐ। तो असें फिशरी दिक्खेआ कि एह्दे च, मतलब ऐ, जेह्ड़ी ज़्यादा खर्चा निं ऐ। और फिजिकल ते हर जगह अटैचमेंट रक्खनी पौंदी ऐ। एह्दी आउटपुट अच्छी ऐ। मतलब ऐ, एह्दे वेस्ट ज़्यादा न, जि'यां कोई बमारी लगदी ऐ, बड़ी घट्ट बमारी लगदी ऐ। एह् कि पानी जेह्ड़ा सी, ओह् टाइम टू टाइम ते फीड जेह्ड़ा टाइम टू टाइम मिली जा, ओह्दा रिजल्ट जेह्ड़ा बड़ा अच्छा ऐ। ओह्दे कन्नै काफी सारी आमदन बधदी जंदी ऐ। इक गल्ल ऐ कि इत्थै साढ़े कोल ऐसे इक ओह् केईं जगह जाल लाने पौंदे कि इक पक्षी आंदे आ, मरगाई होंदी ऐ कोई काले रंगा दी, बड़े-बड़े, ओह् ना बड़ा करदी ऐ, नुकसान करदी ऐ। पिछले बारी साढ़ा काफी नुकसान करी गेई ओह्। ओह्दे आस्तै असें डिपार्टमेंट गी आखने कि थोह्ड़ी कोई जेह्ड़ी ऐ, ओह्दी बचाऽ आस्तै कोई स्कीम ऐ ते ओह् असेंगी ओह्दा बेनिफिट दित्ता जा। शुक्रिया। बिल्कुल, अस फिशरी फार्म च मौजूद आं, अस फिशरी फार्म च मौजूद आं और लगातार अगर गल्ल करचै ते किसानें गी जेह्ड़ा काफी फायदा होआ करदा और बेनिफिशरी, नौजवान बेनिफिशरी बी हैन ओह् बिच काफी। और इसलै कंढी इलाके दी गल्ल करचै ते कंढी इलाके बिच बी डिपार्टमेंट जेह्ड़ा ओह् पुज्जा करदा और इस स्कीमा गी, जेह्ड़ी आत्मा स्कीम फिशरी डिपार्टमेंट दी बक्खी दा जेह्ड़ी चलाई जा करदी, उस स्कीमा दे बारे च लोकें गी अवेयर करा करदा ऐ कि लोक साढ़े कन्नै जुड़न, इस सरकार दी स्कीम बक्खी दा जेह्ड़ी स्कीम चलाई गेदी, एह्दा ज़्यादा कोला ज़्यादा बेनिफिट चुक्कन और अपनी इनकम जेह्ड़ी ऐ ओह् बधाई सकदे न। और इ'नें एह् बी गलाया कि अगर कुसै कोल पानी दा सोर्स ऐ जां तलाऽ दा सोर्स ऐ ते बड़ा ज़्यादा फायदा जेह्ड़ा इक साल दे बिच अच्छी इनकम जेह्ड़ा ओह् जनरेट जेह्ड़ी ऐ ओह् होई सकदी ऐ। और जरूरत इस गल्ल दी ऐ कि नौजवानें गी इस बक्खी ध्यान देना होग और सरकार दी बक्खी दा जेह्ड़ा एह् स्कीमां जेह्ड़ियां चलाई जा करदियां, ओह्दा ज़्यादा कोला ज़्यादा बेनिफिट जेह्ड़ा ओह् लैना चाहिदा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दे ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर च लेई आए आं। साढ़े कन्नै All J&K Disable Welfare Trust registered दे जेह्ड़े चेयरमैन सुशील होर न साढ़े कन्नै। दिव्यांगें दी किश परेशानियां आवा दियां ते अज्ज उं'दी गै जबानी सुनगे कि केह् परेशानियां आवा दियां। सर, केह् परेशानियां आवा दियां? नमस्कार सुनील जी। जी। सर, गल्ल एह् ऐ कि इक में पैह्लें बड़े बार जिक्र कीता थुआढ़े चैनल पर कि इक आर्डर नंबर 156 कड्ढेआ हा 8 सितंबर 2022 गी गौरमैंट ऑफ जम्मू कश्मीर यूटी ने, जेह्दे बिच साढ़ी कमीशन सैक्रेटरी शीतल नंदा होरें कुछ डायरैक्शनां दित्तियां हियां कि एह् फालो करो ते थुआढ़ा कम्म चलदा, नेईं ते नेईं। दिक्खो, में थुआनूं एह् दस्सना कि ओल्ड एज विडो आस्तै PHH ration card, AAY ration card चलेगा जां जो बी ऐ, उं'दे बाकी डाक्यूमेंट चाहिदे, डोमिसाइल चाहिदा, दूआ त्रीया सब किश चाहिदा। हैंडीकैप आस्तै बी एह् चीजां उ'नें मैंशन कीती दियां। में पैह्लें बी एह् गल्ल थुआढ़े चैनल दे थ्रू बड़े बारी आखेआ कि अस लोक एह् कागज नेईं पूरे करी सकदे कि साढ़े लोकें कोल कागज है ही निं हैन। कु'न जाग तसीला? साढ़े हैंडीकैप दिव्यांग लोक जेह्ड़े कि'यां पुजङन तसीला ते कि'यां ओह् सर्टिफिकेट बनवाङन अपने ते कि'यां आनलाइन कराङन ओह्? अच्छा, ओह् दो चार बारी जिसलै साढ़ी गल्ल अग्गें सनोची होई दी ऐ, थुआढ़े चैनल दे थ्रू सनोची जां जि'यां बी ऐ, कल दा उ'नें इक तुगलकी फरमान होर जारी करी ओड़े दा, तुसेंगी दस्सां में कि ओह् आखदे कि साढ़े डिस्ट्रिक्ट अफसर जेह्ड़ी मैडम ममता ऐ, उ'नें एह् आर्डर कड्ढेआ कि जिन्नियां जम्मू च 71 वार्डां न इसलै, 71 वार्डें च उ'नें वार्ड बाई वार्ड कैंप लाने ते उत्थै लोकें दे आनलाइन करने कागज मुकम्मल। दिक्खो, उ'नें एह् दलील देई ओड़ी कि लोक दफ्तरें चक्कर ला दे, खज्जल होआ दे, ओह् नेईं होङन हैन, बट अस उ'नेंगी घर घर जाइयै करी ओड़गे क्लीयर। मगर में थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै एह् गल्ल आखना चाह्न्नां ते कि अगर अज्ज दी डेट बिच छे जगह कैंप चला दे न, ठीक ऐ, ओह्दे बिच तसीलदार कंसर्निंग बैठे दा, सीएमओ बैठे दा, टीएसओ बैठे दा, तसील सप्लाई अफसर, जेके बैंक दे जां ग्रामीण बैंक दे लोक बैठे दे आनियै। सर, मिगी इक गल्ल दस्सो, क्या तसीलदार इक दिन च डोमिसाइल इशू करी ओड़दा? क्या जद ओह्दे च income certificate, APL ration card दी मांग गै निं ऐ ते इनकम सर्टिफिकेट क्यों बनोआना? ओह्दे कैह्ली मैंशन कीता एह् गल्ल कि इनकम सर्टिफिकेट उत्थूं बनङन, क्यों बनङन? जद तुस डायरैक्शन दिंदे ओ आर्डर नंबर 156 च कि पीएचएच राशन कार्ड चाहिदा, ओह्दे बास्तै इनकम करना दी जरूरत केह् ऐ? त्रीया नंबर टीएसओ, तसील सप्लाई अफसर, क्या एपीएल राशन कार्ड गी बीपीएल च कन्वर्ट करी ओड़ो मौके? नेईं ना करी सकदा। ते फिर एह् लोकें गी होर जैदा भड़काने आह्ली गल्ल होई, होर जैदा उ'नेंगी घुमाने आह्ली गल्ल होई, बेवकूफ बनाने आह्ली गल्ल होई। मेरी कल कुसै इक थर्ड तसीलदार कन्नै गल्ल होई कि सर, इ'यां इ'यां गल्ल ऐ, ओह् आखा दे नामुमकिन ऐ, एह् ना अस डोमिसाइल देई सकदे ते इनकम सर्टिफिकेट दा मतलब निं बिच ऐ, क्योंकि इनकम सर्टिफिकेट चाहिदा की? जद पीएचएच राशन कार्ड ओह्दे बिच ते चाहिदा गै निं ऐ, ठीक ऐ। और एह् जे तुगलकी फरमान जारी करियै साढ़े लोकें गी परेशान करना, साढ़ा आखना एह् ऐ कि आर्डर कैंसल करो। जां आधार कार्ड पर तुस, आधार कार्ड सारे कन्नै मैंशन ऐ, जि'यां में पैह्लें बड़े बारी आखेआ कि डोमिसाइल आधार कार्ड कन्नै बना दा, बैंक दी कापी आधार कार्ड कन्नै खु'ल्ला दी, वोटर कार्ड आधार कन्नै लिंक होई गेदे, राशन कार्ड आधार कन्नै लिंक होई गेदे, ते फिर आधार कार्ड गी मान्य की निं करदी सरकार? जिसलै असें पैंशनां लोआइयां हियां, उसलै आधार कार्ड गै दित्ता निं छड़ा। अज्ज साढ़े बास्तै की एह् पंगा पाए दा? ओह् जे नमें तुगलकी फरमान करदे रौंह्दे जेह्ड़े, एह्दा केह् फायदा? अज्ज छे वार्डें च कारपोरेटर बैठे दे न, अगर कल गी कोई उत्थै एपीएल आह्ला आई जंदा, ओह्दा कि'यां उ'नें फार्म सबमिट करना? क्योंकि तुस बी इक सीएससी सैंटर च जाइयै पता करी सकदे कि उत्थै एक्सैप्ट गै निं होंदा फार्म होऐ एनपीएचएच आह्ला, ते फिर कि'यां होना ओह्? क्या टीएसओ एनपीएचएच आह्ली पीएचएच बनाग? उ'न्नै अपनी नौकरी खुआनी ऐ? एह् चीजां मैटर करदियां। तां में तुसेंगी अज्ज तकलीफ दित्ती कि एह् नमां आर्डर जेह्ड़ा कल्ल आया, तुगलकी फरमान जारी कीते दा, इसी सिर्फ लोकें गी भड़काने बास्तै, लोकें गी खज्जल करने बास्तै। अग्गें बी खज्जल होआ दे हे, अग्गें बी तुसें दिक्खेआ कोर्ट कचैरियें खज्जल होआ दे, अस्पतालें खज्जल होआ दे, सारे तसीलें खज्जल होआ दे। हून म्हाराज उत्थै ब्हाली ओड़ना तसीलदार बगैरा बगैरा सारे ब्हाली ओड़ने। सर, मौके पर ते कोई चीज होई निं सकदी ऐ। अगर छे वार्ड दे बंदे उत्थै अज्ज बैठे दे न, तुस इक वार्ड च बी 50-60 बंदे लाओ, तां बी 300 बंदा उत्थै होना ऐ। ते 300 बंदे दा कम्म जिसलै नेईं होआ, 300 चा 100 बंदे दा कम्म निं होआ, ते उ'नें भड़कना निं ऐ? उं'दे कारपोरेटरें निं भड़कना, जेह्ड़े वार्ड मैंबर उ'नेंगी लेइयै आए दे न? ते एह् गलत गल्ल ऐ ना, एह् चीजां मैंशन निं करदियां हैन। साढ़ा इ'यै मांग ऐ कि इसी आर्डर गी कैंसल कीता जा, नेईं ते कोर्ट दे थ्रू आर्डर कैंसल होना ऐ। ओह् अस कोर्ट च पुज्जी गेदे आं, साढ़े कागज चली गेदे न। असें कल बी एह् आर्डर बी भेजी ओड़ेआ असें कोर्ट बिच, भई एह् आर्डर कैह्ली कड्ढेआ ऐ, एह्दे कन्नै कोई फायदा निं होने आह्ला ऐ। क्योंकि फायदा कि'यां होना, तुस दस्सो ना। मौका इक दिन बिच कोई होई सकदी कार्रवाई सारी? अगर इक तसीलदार आखा करदा मेरा दोस्त कोई कि एह् नामुमकिन ऐ, ते फिर एह् मुमकिन कि'यां करङन एह्? लोकें गी खज्जल खराब करियै मुमकिन क्यों करना उसी? ठीक ऐ ना? एह् चीज आखने आह्ली ऐ कि अगर 6 अप्रैल तगर एह् कैंप लग्गने न, ते 6 अप्रैल तगर लोक खज्जल होंदे रौह्ङन। बिच लोक साढ़े मारे, पैंच सरपैंच लोकें गी दाड़े मारा दे, में 31 मार्च दे पैह्लें आनलाइन कराओ, नेईं ते पैंशन बंद होई जानी। ओह् दस्सो ना, केह्ड़ी डायरैक्शन उप्पर कम्म करचै अस? 6 अप्रैल गी जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे कैंप खत्म होने, ओह्दे बाद म्युनिसिपल कमेटी दे कैंप शुरू होने, ओह्दे बाद फिर ग्राएं च कैंप शुरू होङन। टाइम चलदे रौह्ना ना। फिर लोकें गी धड़काना कैह्ली, उ'नेंगी भड़काना कैह्ली, उ'नेंगी कैह्ली तंग करना, भई तुं'दी पैंशन बंद होई जानी जां तुं'दा एह् होई जाना जां वो होई जाना, क्यों? पॉलिटिकल लीडरें दा कम्म गै इ'यै, ना उ'नें साढ़े फैवल च बोलना ते ना साढ़े फैवल च उ'नें कोई आवाज चुक्कनी। बट साढ़े लोकें गी तंग जरूर करना कि भई एह् 31 मार्च होने आह्ला जी, कागज जमा कराओ। इ'यो गल्ल आखदे, में तुसेंगी एह् गल्ल आखूं कि एह् आर्डर गी कैंसल करो, क्योंकि असें बड़ी जल्दी सड़कें पर औने दा प्रोग्राम बनाए दा ऐ। जै हिंद, जै भारत। जि'यां कि सुशील हुंदा आखना कि साढ़ी जेह्ड़ी डिमांड ऐ, उसी जल्दी कोला जल्दी पूरी करो, नेईं तां असें सड़कें पर आगे। हून दिक्खना एह् कि सरकार कोले तक इंदी डिमांडां पूरी करदी ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, अखनूर थमां में सुनील सिंह बाबू। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। यूएसबीआरएल प्रोजेक्ट इस बेल्लै पूरे दुनिया दी इस बेल्लै नजरें दे उप्पर जरूर चढ़े दा ऐ और अस इस बेल्लै तुसें गी ओह् तस्वीरां दस्सने दी कोशिश करगे, जेह्ड़ियां तस्वीरां दिक्खियै हर इक इंडियन जेह्ड़ा वासी ऐ, साढ़ा भारत दा नागरिक ऐ, ओह्दा जेह्ड़ा सीना जरूर चौड़ा होंदा ऐ। एह् दुनिया दा, अस इसी नेईं आखी सकदे, पूरा भारत दा जेह्ड़ा ऐ, एह् जरूर पैह्ला केबल स्टे रेल ब्रिज ऐ, जेह्ड़ा 96 केबल दे उप्पर जकड़ेआ जा दा, सिंगल पाइलॉन दे उप्पर इसी त्यार कीता गेदा। और एह्दे उप्पर एचसीसी कंपनी, हिंदुस्तान कंस्ट्रक्शन कंपनी जेह्ड़ी ऐ, शुरू थमां कम्म करा दी ऐ। जिस बेल्लै एह् त्यार होना शुरू कीता हा कम्म, एह्दे उप्पर कीता हा शुरू एचसीसी ने, ते उस बेल्ले मौसम जेह्ड़ा ऐ काफी ज्यादा चुनौतियां लेइयै सामने जरूर औंदा रेहा, लेकिन उ'नें चुनौतियें गी मात दिंदे होई जेह्ड़ी ऐ भारतीय रेलवे दे तमाम जेह्ड़े साढ़े बहादुर इंजीनियर, बहादुर लेबर्स आह्ले न, उ'नें जेह्ड़ी ऐ ओह् मात दित्ती। हून अज्ज जेह्ड़ी ऐ ओह् विजय हासल जरूर कीती ऐ। यानी कि इस पाइलॉन गी त्यार करने आस्तै पैह्लें ज्यादा जेह्ड़ी ऐ मुशक्कत करना पेई हिंदुस्तान कंस्ट्रक्शन कंपनी गी। ओह्दे बाद च जाइयै जेह्ड़ी ऐ, एह् जेह्ड़ी तुस जाला जेह्ड़ा बुने दा दिक्खा दे ओ, इसी केबल आखी सकदे अस, जेह्ड़ी ऐ एह् बी जेह्ड़ी ऐ फॉरेन तों मंगवाई गेदी ऐ और एह्दे उप्पर कम्म काज करने आस्तै जेह्ड़ी ऐ ओह् दिन रात मुशक्कत कीती जा दी ऐ। लोकल बी रोजगार दित्ता गेआ, कन्नै कन्नै बाहरी जेह्ड़े राज्य दे लोक न, जेह्ड़ी अपनी अपनी जेह्ड़ी कला ही ओह् इत्थै जरूर दस्सा दे न। वैल एजुकेटेड इंजीनियर जेह्ड़े न एह्दे उप्पर कम्म करा दे न, फॉरेन दे इंजीनियरें दी बी मदद जेह्ड़ी ऐ ओह् लेई जा दी ऐ। भारत दा एह् पैह्ला केबल स्टे रेल ब्रिज ऐ जिसी 96 केबलें दे उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् जकड़ेआ गेदा ऐ। एह् कनैक्टिविटी जेह्ड़ी ऐ कटरा थमां बनिहाल रेलवे स्टेशन दी जेह्ड़ी ऐ एह् जुड़नी ऐ और 111 किलोमीटर लंबी जेह्ड़ी ऐ उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना जेह्ड़ी ऐ हून जल्द गै साकार होने आह्ली ऐ और एह्दे उप्पर 93% कम्म जेह्ड़ा ऐ यूएसबीआरएल दे उप्पर करी चुके दा गेदा ऐ, करी दित्ता गेदा ऐ। ट्वीट दे जरिए जेह्ड़ी ऐ इंडियन रेलवेज दी तरफ दा जेह्ड़ी ऐ ओह् पूरी जानकारी और स्पष्टीकरण जेह्ड़ा ओह् दित्ता गेदा ऐ। हून यानी कि इक अनुमान अस लाई सकने आं कि आने आह्ले कुछ म्हीने जां अगले साल तक जेह्ड़ी ऐ यूएसबीआरएल प्रोजेक्ट दी कंप्लीट होने दी जेह्ड़ी ऐ उम्मीद जरूर जताई सकदी ऐ। और कश्मीर थमां कन्याकुमारी तकर जाने दा जेह्ड़ा यात्रियें दा सपना हा, ओह् बी जेह्ड़ा हून जल्द कोला जल्द साकार होने जा दा ऐ। इंडियन रेलवेज दी अगर गल्ल करचै, इंडियन रेलवेज दी इस कोशिश कन्नै जेह्ड़ी ऐ साढ़े जेह्ड़े आर्मी दे जवान न, उ'नेंगी बी जेह्ड़ी ऐ गोला बारूद, हथ्यार जां कोई होर जेह्ड़े उं'दे जेह्ड़े जवानें दी जेह्ड़ी आवाजाही होंदी ऐ, ओह् कश्मीर कन्नै जेह्ड़ी ऐ कनैक्टिविटी हून जल्द कोला जल्द जुड़ने गी जा दी ऐ। जम्मू कश्मीर दा नक्शा जेह्ड़ा ऐ, हून जरूर चेंज होने आह्ला ऐ, की के व्यापार दे बिच जेह्ड़ी ऐ वृद्धि बी जरूर होनी ऐ, की के जिस बेल्लै ट्रेन जिस इलाके दे बिच जंदी ऐ, उस इलाके दे बिच ट्रांसपोर्टेशन दी जेह्ड़ी ऐ ओह् ज़्यादा जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खेआ जंदा कि ओह् ज़्यादा जेह्ड़े लोक जेह्ड़ा समान बाह्रले जेह्ड़े न राज्यें दे बिच्चा मंगवाइयै जेह्ड़ा ना अपने इलाके दे बिच जेह्ड़ा बिजनेस अच्छे तरीके कन्नै एस्टैब्लिश करी सकदे न। एह् अस इस बेल्लै अंजी खड्ड इस ब्रिज दे बिल्कुल अस खड़ोते दे आं। इस ब्रिज गी जेह्ड़ा यूएसबीआरएल प्रोजेक्ट दे अधीन एह् ब्रिज आंदा ऐ और इस ब्रिज गी अंजी खड्ड ब्रिज जेह्ड़ा ऐ ओह् नाम दित्ता गेआ ऐ। एह् सिंगल पाइलॉन दे उप्पर इस ब्रिज गी जेह्ड़ा ऐ ओह् त्यार कीता गेदा ऐ और इसी त्यार करने आस्तै जेह्ड़ी ऐ ओह् काफी ज़्यादा मुशक्कत जेह्ड़ी ऐ ओह् कीती ऐ। यानी कि 300 मीटर थमां बी, 350 मीटर थमां बी उप्पर दी हाइट दे उप्पर जाइयै जेह्ड़े न साढ़े इंडियन रेलवेज दे जेह्ड़े इंजीनियर न ओह् कम्म काज करा दे न, लेबरर्स कम्म काज करा दी ऐ और उ'नेंगी सल्यूट जरूर बनदी ऐ कि उ'नें एह् मौसम जेह्ड़ा ऐ म्हेशा इत्थै खराब रौंह्दा ऐ, चुनौतियां म्हेशा जेह्ड़ियां न कर्मचारियें आस्तै बनी दियां रौंह्दियां न। इस बेल्लै बी तूफान जेह्ड़ा ऐ ओह् लगातार चला दा और इन्नी हाइट दे उप्पर जाइयै कम्म करना खतरे थमां जेह्ड़ा ऐ ओह् खाल्ली नेईं होंदा ऐ। इस बेल्लै बी जेह्ड़ा क्रेन जेह्ड़ी उप्पर तुस दिक्खा दे ओ, राश्ट्री ध्वज जेह्ड़ा साढ़ा ऐ बड़ी शान कन्नै लहरा दा ऐ और उत्थै जाइयै जेह्ड़ी ऐ साढ़े जाबाज इंजीनियर, जाबाज लेबरर जेह्ड़ी ऐ ओह् कम्म काज करा दी ऐ। हून असेंगी जरूर गर्व फील होंदा कि अस जेह्ड़े न ओह् इक इंडिया दे निवासी आं, भारत दा जेह्ड़ा ऐ ओह् अस निवासी बने दे आं। हून इंडियन रेलवेज जेह्ड़ी ऐ जल्द कोला जल्द आम लोकें गी एह्दी सौगात देने गी जा दी ऐ, की के यूएसबीआर प्रोजेक्ट दे जेह्ड़े दो बड्डे मेजर जेह्ड़े ब्रिज न ओह् साकार होई चुके दे न। यानी कि 93%, 94% कम्म होई चुके दा, दिन रात कम्म कीता जा दा। अगर दुनिया दे सब तों उच्चे रेल पुल दी गल्ल करचै, चनाब ब्रिज इसी नाम दित्ता गेदा, ओह् चनाब ब्रिज बी जेह्ड़ा ऐ हून त्यार होई चुके दा, साकार होई चुके दा। हून एह्दे उप्पर जेह्ड़ी ऐ त्यारियें गी अंतिम रूप जेह्ड़ा ऐ अस आखी सकने आं कि हून दित्ता जा दा। हून जल्द कोला जल्द जेह्ड़ी ऐ कटरा थमां कश्मीर तकर जेह्ड़ी ट्रेन ऐ, यानी कि कटरा रेलवे स्टेशन कोला लेइयै बनिहाल रेलवे स्टेशन दा जेह्ड़ा बिच दायरा गैप हा, ओह् जेह्ड़ा हून जल्द कोला जल्द जेह्ड़ा पूरा होने गी जा दा ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी, अंजी खड्ड ब्रिज।